सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। हरिकोटा से आज छोड़ल जाए इनसैट 3DS। ई देत मौसम के जानकारी। भारतीय जनता पार्टी के दू दिवसीय राष्ट्रीय सम्मेलन आज से दिल्ली में। बिहार के सभे थाना के भेटायत 383 गो नया बोलेरो गाड़ी। झारखंड में चंपई सोरेन सरकार में 8 मंत्री लेलन शपथ। बिहार में आरजेडी के 3 गो पूर्व मंत्री के विभाग के कैल जाए समीक्षा। उत्तर प्रदेश सरकार 6 महीना लेल हड़ताल पर लगा देलक पाबंदी। भारत जोड़ो न्याय यात्रा के तहत सासाराम में राहुल गांधी सभा कैलन, जेकरा में तेजस्वी यादव भी होलन शामिल। न्याय यात्रा उत्तर प्रदेश के चंदौली पहुंचल। दिल्ली के आसपास किसान सभा के प्रदर्शन है जारी। कांग्रेस पार्टी के खाता आयकर विभाग फ्रीज कैलक हल, बाद में ओकरा रिलीज कर देलक। जहानाबाद में किसान आंदोलन के समर्थन में रैली। ऑस्ट्रेलिया के प्रधानमंत्री 60 बच्छर के उम्र में कैलन सगाई। रूस के विपक्षी नेता एलेक्सी नवलनी के जेहल में हो गए मौत। पीटीएम बैंक 15 मार्च तक देल गेलक है ओकरा मोहलत। जापान और ब्रिटेन में मंदी के दौर है चालू। न रहलन गया जी के राष्ट्रपति पुरस्कार से सम्मानित वरिष्ठ साहित्यकार शिवबचन सिंह, उनका नमन। खिजरसराय के अनूप प्रसाद और उनकर बेटी अल्पना के बारून भीर सड़क दुर्घटना में हो गए दर्दनाक मौत। रामशिला कुंड में मूर्ति विसर्जन के दौरान पैसा निकाले के फेर में रंजीत डोम के कुंड में डूबे से हो गए मौत। इमामगंज के बभंडी में मनावल गए भगवान भास्कर के जन्मोत्सव। और अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड के सलामी बल्लेबाज बेन डकेट बनौलन नाबाद 133 रन। आर अश्विन लेलन 500 विकेट, एकरा लेल वो 98 गो टेस्ट खेललन। न्यूजीलैंड दक्षिण अफ्रीका के टेस्ट सीरीज 2-0 से हरा देलक। ऑस्ट्रेलिया के महिला क्रिकेटर सदरलैंड लगौलन सबला तेज दोहरा शतक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि हवा के रुख बदल रहा है। 21 तारीख से फिर बरस सका है पानी। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।